अस्सलाम वालेकुम। आप लोग कैसे हैं? खैरियत से हैं? मेरा नाम है अब्दुल खालिक। जहाँ पे हम रह रहे हैं, जिस दुनिया के अंदर हम रह रहे हैं, यहाँ पे हर तरह के लोग हैं हमारे जैसे। अच्छे और दयानतदार लोग भी हैं, बददयानत और करप्ट लोग भी हैं। ऐसे लोग भी हैं कि जिनसे लोगों को फ़ायदा पहुँचता है और ऐसे लोग भी हैं कि जिनसे लोगों को नुकसान पहुँचता है। हर तरह के लोग हैं, ऑल टाइप्स ऑफ पीपल। और किसी अच्छे बंदे से वास्ता पड़े तो फ़ायदा ही है, ना फ़ायदा हो तो कम से कम नुकसान तो नहीं है। बुरे बंदे से अगर पाला पड़ जाए तो परेशानी है, और बाज़ औक़ात परेशानी महज़ परेशानी नहीं बल्कि नुकसान भी है। इंसान को वो ट्रैप कर लेते हैं। ये लोग, इनको अंग्रेज़ी में कहा जाता है मैनिपुलेटर्स। और ये लोगों की आँखों में, हमारी आँखों के अंदर मिट्टी डाल के, हमें गोया बेवकूफ़ बना के हमसे नाजायज़ फ़वाइद उठाते हैं और उठाने की कोशिश करते हैं। तो आज ये लोग हमारा मौज़ूए बहस हैं कि किस तरीके से, कौन से ऐसे 11 तरीके हमने लिस्ट किए हैं, एनलिस्ट किए हैं कि जो जिन 11 तरीक़ों से ये हमें बेवकूफ़ बनाने की, नाजायज़ फ़ायदा उठाने की कोशिश करते हैं। पहला काम उनका क्या है? जो चीज़ उनके मफ़ाद के अंदर नहीं है, वो गोया कि उन्होंने, वो ये तासुर देते हैं कि मैंने सुनी ही नहीं, उसको सुना अनसुना कर देते हैं। पहला ये है। और सुनते वही कुछ हैं, तासुर ये देते हैं कि मैंने ये सुना है, कि जो उनके नैरेटिव को, उनके मौक़िफ़ को फ़ायदा पहुँचाने वाला हो, उनके फ़ायदे में हो, और फ़रीक़े अव्वल की जो बात कर रहा है उसके नुकसान में हो। पहला काम, पहला टैक्टिक उनका ये है। अब दूसरे की तरफ चलते हैं। दूसरा कौन सा है? प्रिटेंड नॉट टू अंडरस्टैंड सो यू एंड अप फीलिंग फ्रस्ट्रेटेड। प्रिटेंड नॉट टू अंडरस्टैंड, वो ये कहते हैं यार मुझे आपकी ये बात समझ ही नहीं आई। ठीक है जी, मुझे आपकी ये बात समझ ही नहीं आई। और ताकि आप को फ्रस्ट्रेशन हो, परेशानी हो, और वो दर हकीकत हमारी अपनी जो क्लैरिटी है वो ताकि मशकूक हो जाए। हमारी सोच के अंदर, कम्युनिकेशन के अंदर, बात करने के अंदर जो क्लैरिटी है, गोया कि हमें ये तासुर जाए कि भाई हम जो बात करते हैं यार वो बात तो कुछ समझ में आने वाली है ही नहीं। आपने यार क्या बात, यानी गोया हम बेवकूफ़ हैं, ना हमें समझना आता है ना हमें बोलना आता है। वो दूसरा टेक्टिक्स ये इस्तेमाल करते हैं। तीसरा कौन सा करते हैं? एक्ट लाइक दे नेवर डिड एनीथिंग रॉन्ग एंड शिफ्ट द ब्लेम एल्सवेयर। तीसरा टेक्टिक्स ये है। तीसरा टेक्टिक्स क्या है जी? कि ये तासुर देते हैं कि यार मैंने तो कोई गलत काम नहीं किया। वो ज़िम्मेदारी किसी और बंदे के ऊपर मुंतकिल कर देते हैं। वो ज़िम्मेदारी उसकी लेते ही नहीं है। नॉट डन बाय मी, मैंने किया ही नहीं, ये मेरा नहीं है यार, ये फ़लाँ का है, ये फ़लाँ का है, ये किसी और का है यार, ये उसने किस। ये तीसरा उनका टेक्टिक्स है। चौथा क्या है कि वो हमें ही मुजरिम बना देंगे। हमारे अंदर गिल्ट फीलिंग पैदा करने की कोशिश करेंगे, एहसास-ए नदामत पैदा करने की कोशिश करेंगे कि जैसे मुजरिम तो हम हैं, जैसे मुजरिम तो हम हैं और हम शायद को गलत कर रहे हैं। ये उनका चौथा टेक्टिक्स है। पाँचवां टेक्टिक्स क्या है कि वो हमारे अल्फाज को तरोड़ मरोड़ के पेश करेंगे, तरोड़ मरोड़ के पेश करेंगे, जिनका बिल्कुल ही डिफरेंट किस्म का मतलब निकले, बिल्कुल डिफरेंट किस्म का मतलब निकले। और वो रेगुलरली ये गोया के तासुर देते आ रहे हैं कि यार उनको तो हमारी बात समझ ही नहीं आती।
یا اس میں سے وہی پک کرتے ہیں کہ جو ان کے موقف کو، ان کے نیریٹو کو سپورٹ کرتی ہو۔ چھٹا طریقہ جو ہم نے بات کی، فلاں جگہ پہ فلاں جگہ پہ فلاں جگہ پہ فلاں جگہ، حتیٰ کہ ایک جگہ پہ اس میں کوئی یہاں سے جملہ نکالیں گے، کوئی دو الفاظ یہاں سے نکالیں گے، کوئی یہاں سے نکالیں گے، تو اس کا ایک ایسا ملغوبہ بنا کے رکھیں گے ہمارے سامنے، لوگوں کے سامنے، کہ جیسے یار ہم تو بہت ہی کوئی غلط کام ہے۔ وہ در حقیقت ان کو آؤٹ آف کانٹیکسٹ، اس سیاق و سباق سے ہٹا کر کے چیزوں کو، کچھ الفاظ کو، کچھ جملوں کو نکالا، ایک وقت میں سامنے رکھ دیا کہ جیسے یہ آپس میں ریلیونٹ ہیں، آپس میں ان کا تعلق ہے، اور ان سے نہیں ہے کہ جس زمرے میں ہم نے یہ بات کی تھی، کہ جس کانٹیکسٹ میں، جس سیاق و سباق میں ہم نے بات کی تھی۔ ساتویں بات کیا ہے؟ ساتواں طریقہ وہ یہ کہیں گے یار مجھے تو پتہ ہی نہیں تھا یار آپ اس سے مائنڈ کر جائیں گے، مجھے کیا پتہ یار اس سے آپ اتنا مائنڈ کر جائیں گے، آپ منہ بنا لیں گے، آپ ناراض ہو جائیں گے، مجھے کیا پتہ تھا یار، آپ بہت ہی یار ذرا سینسیٹیو بن رہے ہو۔ آٹھواں کیا ہے؟ بات کا بتنگڑ بنا دینا، رائی کا پہاڑ بنا دینا، یہاں سے چیز اٹھائی، بڑھاتے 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 وہ بالکل اس کی جو ایک بدترین شکل ہے وہ نکل آئے۔ یہ بھی ان کا آٹھواں ٹیکٹس ہے۔ نواں کیا ہے؟ کہ وہ ہماری گویا کہ یاداشت، وہ یہ تاثر دیتے ہیں کہ تمہیں یار چیزیں یاد نہیں رہتی، اور یا یہ تاثر بھی دیتے ہیں کہ تمہاری عقل کام ہی نہیں کرتی یار، تم جو ہے نا کوئی پاگل ٹائپ بندے ہو، تم کوئی پاگل ٹائپ بندے ہو یار، اور تمہاری یاداشت بھی کام نہیں کرتی۔ ان کا 10واں ٹیکٹس ہے خاموشی، بات نہ کرنا، اور بات نہ کر کے بالکل خاموش رہ کر یہ تأثر دینا کہ میں تو مظلوم ہوں یار، تو بندہ بہت غلط ہے یار، تم بہت غلط ہو، میں نہیں تم سے بات کرتا، میں تم سے بات ہی نہیں کرتا یار۔ یہ ان کا 10واں ٹیکٹس۔ 11واں ٹیکٹس ان کا، یار یہ تو کوئی معمولی بات تھی یار، اس پہ اتنا مائنڈ کرنے کی کیا ضرورت ہے یار، او یار یہ بالکل یار یہ تو ہوتا رہتا ہے یار، یہ تو دوستوں میں ہوتا رہتا ہے، یہ اس میں کیا ہے بڑی بات ہے، تو یار معمولی بات ہے نا۔ اور یہ ان کا 11واں ٹیکٹس ہے، تم یار بہت سینسیٹیو ہو، یو ٹو سینسیٹیو، تم یار بہت حساس بنتے ہو۔ یہ وہ 11 طریقے ہیں کہ جن طریقوں کے ذریعے سے ایک چیٹر، مینیپولیٹر، بددیانت، ہمیں بیوقوف بنا کے دھوکہ دینے والا، ناجائز فائدہ اٹھانے والا استعمال کرتا ہے۔ اور جب بھی کوئی ان میں سے کوئی طریقہ اختیار کرے، فوراً سمجھ جائیں یہ 2 نمبر آدمی ہے، اس سے بچنا ہے۔ تھینک یو۔